नीति आयोग के बैठक ल लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल के आइस बयान। सीएम बघेल बैठक म उठाइस जीएसटी के पैसा के मुद्दा अउ कहिस, राज्य के अधिकार के हनन होही त प्रजातंत्र होही कमजोर। रायगढ़ म 1 ले 3 जून तक होवइया राष्ट्रीय रामायण महोत्सव के जोर-शोर ले चलत हे तैयारी। महोत्सव म कंबोडिया अउ इंडोनेशिया समेत 12 राज्य के मानस मंडली देही प्रस्तुति। मशहूर कलाकार करही शिरकत। पूर्व सीएम अजीत जोगी के तीसर पुण्यतिथि म देहे गई श्रद्धांजलि। गौरेला के जोगीसार म 29 अप्रैल 1946 के जन्मे स्वर्गीय अजीत जोगी ह आईएएस, आईपीएस के अलावा छत्तीसगढ़ के पहली मुख्यमंत्री के गौरव करिस हासिल। जापान म होवइया अंडर 18 एशिया कप सॉफ्टबॉल मैच म भारत के टीम म छत्तीसगढ़ ले चार खिलाड़ी लेवत हे हिस्सा, जेमा बीजापुर के तीन खिलाड़ी हे शामिल। एशिया कप म चयन होए म सीएम बघेल दिहिस बधाई अउ शुभकामना। कोरबा कटघोरा के कसनिया गांव म दिखिस नाग नागिन के जोड़ा। लगभग 7 से 8 फीट लंबा नाग नागिन के नृत्य बनिस आकर्षण के केंद्र। नाग नागिन जोड़ा के वीडियो होवत हे वायरल। राजनांदगांव के जय स्तंभ चौक म सूना मकान ले लाखों के सोना चांदी के जेवरात चोरी करइया तक पहुंचे म पुलिस ल मिलिस सफलता। 29 लाख ले जादा के जेवर पार करइया आरोपी राजेंद्र राजपूत ल करे गिस गिरफ्तार। प्रदेश म दोपहर होवत ही बदलत हे मौसम। कोरबा के पाली ब्लॉक म आंधी तूफान के चलत 70 फुट ऊपर ले गिरिस हाई टेंशन टावर, जेखर चलत कई गांव म होइस ब्लैकआउट, कई गांव म होइस बिजली गुल। अवैध अंग्रेजी शराब तस्करी करइया दू तस्कर ल बस्तर पुलिस करिस गिरफ्तार। एनएच 63 म मोंगरापाल निवासी आरोपी रघुनाथ सेठिया अउ संतराम कश्यप के कार ले 50,000 के अवैध अंग्रेजी शराब करे गइस बरामद। छत्तीसगढ़ म आज भी एक दू स्थान म गरज चमक के साथ बरस सकत हे बदरा। रायपुर अउ बस्तर संभाग के एक दू स्थान म बारिश के हे आसार। 30 से 40 किलोमीटर प्रति रफ्तार के घंटा ले आंधी चले के हे संभावना।